चांटी के पेशाब, बेंदरा के बाल, शेर के बाल, भालू के बाल। दवाई ले ला वो, दवाई, दवाई ले ला, दवाई। ए किसानिन, दवाई ले ला वो, दवाई। सुनत हस वो किसानिन, दवाई ले ला। का का के दवाई रखे हस गा बाबा, का का के दवाई रखे हस? मैं हो किसानिन, गोड़ पीरा, मुड़ पीरा, पेट पीरा, कनिहा पीरा अउ छाती पीरा, सबके दवाई रखे हंव। का चीज के दवाई चाहिए हो तोला किसानिन? मोर पति ह बाबा बहुत दारू पीथे, ओकर दारू छोड़ाए के दवाई रखे हस का? हाँ, दारू छोड़े के दवाई रखे हंव किसानिन, तोर पति ह एक हफ्ता म दारू ला छोड़ दिही। सित्तो कहत हस का गा बाबा, मोर पति ह दारू ला छोड़ दिही? हाँ, छोड़ दिही किसानिन, गारंटी शुदा वाला दवाई बेचथंव मैं, अलवा जलवा बइगा नो हंव मैं। ले त तोर दवाई ला देखा, कइसने कइसने दवाई रखे हस त, कतका लेथस तेहू ल बता। मोर एक ठा दवाई के 500 रुपया पड़थे। वो दवाई ल खाही ना त एके घाव ठीक हो जाही, वो दारू छोड़ दिही। ले त दवाई ला देखा बाबा, वो दारू छोड़ा मोर पति के, बहुत मारथे मोला पी खा के। ए ले दवाई ला, ए दवाई ला पाही त ना भुर्रिया जही ओकर शरीर ह, अउ मस्त दारू ला छोड़ दिही। दे त दे दवाई ला, अउ दारू ल छोड़ दे भाई तेमा। लेकिन ये दवाई म अउ का का मिलाय पड़ही तोला पता हे वो किसानिन? नहीं तो पता हे बाबा, का का मिलाय पड़ही तेला तैं बता। एमा मिलाय पड़ही चांटी के पेशाब, बेंदरा के बाल, शेर के बाल, भालू के बाल। तब कहीं जाके दवाई ह काम करही वो किसानिन, एक ठो मंतर फूंके पड़ही एमा। ले ना त मंतर ला फूंक दे बाबा एमा, आही त ओला पीस के पिया दहूं। अउ काय काय के बाल कहत हस तेला मंगवाहूं ओकरे करा, दरुहा करा। ले ना त मैं मंतर फूंकत हंव, बने ध्यान से सुनबे अउ मैं कहिहां तइसने करबे। हाँ बाबा, हाँ बाबा। ले किसानिन, मैं मंत्र बोलत हंव, ध्यान से सुनबे। हाँ भैया महाराज, मैं ध्यान से सुनत हंव, ले मंत्र बोल। जय जान गुरुदेव। उरगुंडी मुड़गुंडी, मारे बइगा हाले चुंदी। मैं बइगा झारे, 50 डंडा मारे, फूंक फांक के दारू छोड़ाए, नइ छोड़े त मैं का करंव? जय जान गुरुदेव। उरगुंडी मुड़गुंडी, मारे बइगा हाले चुंदी। मैं बइगा झारे, 50 डंडा मारे, फूंक फांक के दारू छोड़ाए, नइ छोड़े त मैं का करंव? आ फू, फू, फू। ये दवाई ला संझा कन आही वो दरुहा ना, त एला पीस के खवाबे। अउ पहिली शेर के बाल, बेंदरा के बाल, अउ भालू के बाल, अउ चांटी के पेशाब, ये सब ला एक म मिला लेबे, तेकर बाद में एला खवाबे किसानिन बाई। हव बइगा महाराज, मैं आही त उसनेच करहूं, दरुहा आही ना, त ओला ये दवाई ला खवाहूं पीस के, अउ ओला भेजिहूं मैं जंगल। दे त 500 रुपया, अब मैं चलंव दूसरे दुआरी म। ये ले पैसा ल बइगा महाराज, अब जात हंव, नई दुआरी देखबे। कतका बेर आही दाई मोर दरुहा ह? अरे कहाँ हस वो मंटोरा, कुकरी रांधे हस वो हमन बर? आ तोर बर मैं कुकरी रांधे हंव, बहिरी मुठिया म लगा, खा डारबे कुकरी ला, कुकरी रही घर म तिला त रांधिहंव। नमस्कार गा सरपंच भाई, कइसे फोन लगाए हस गा? ए दे रेमटा मन का कुकरी खाए आए हंव गा मैं। ते कुकरी नइ रांधे, तोर बूता ला बनात हंव मैं रहा, अउ पौवा दबात हंव, त बनात हंव। त पी ना, आज भर कते कन पीबे, त अभी तोर बूता ला बनात हंव मैं, दवाई धरे तेला खवाहूं। का दवाई धरे हस, बड़ इतरात हस? ले फोन ला रखत हंव सरपंच भाई, एमन रेमटा मन झगरा होत हे दुनों डौकी डौका। का होगे भौजी, का होगे वो, का बर चिल्लात हस वो? तुमन के दुनों झन के बूता ल बनात हंव रहा मैं। हमर के बइगा रिहिसे, वो कहिसे, बेंदरा के बाल, भालू के बाल, शेर के बाल अउ चांटी के पेशाब ला ए दवाई में मिला के खवाए कहिस तोला। कइसे ना बइगा, तेला पीटबो चल त समारू, वो में ज्यादा दूरिहा नइ गे होही, चल त पीटबो ओला छेक के, साले ला दारू छोड़ाबो कहत हे। चल भैया चल, चले, रास्ता में भेंटबो त पीटबो सारे ला।